जय गुरु महाराज री। हक में बरगद है, कठे ही जाओ परा। दो दिन राजी वो तो भले हो जाओ, अंत आखिर दूध अन पानी मिक्स कर दो। हंस दूध दूध पी, पानी एक सोंट ही नी पिए। अन आ सत्य दवा, देसी दवा है, लागू मोड़ी होई, पण होई उण दिन जड़ां मूळ ऊं काट दे साहब, आ पक्की बात है। हक री बात है, बहुत ही अद्भुत बात है, गजब री बात है। चार भाई हा, राजपूत हा, रावळो हो, चारों ही भाइयों रे माता पिता विराजमान होता। पिताजी भागशाली होता। और कलयुग में गीता में लिखियोड़ो राजा मुझी को जाण, जको कोई राजा वे वो परमात्मा ही वे। गीता में वो शब्द लिखियोड़ो है साहब। राजपूत राजा हा वी बड़ा नेकी रा मिनख होता। वी आपरे बेटे ने सलाह देवता, चारों ही बेटों ने कहवता, बेटा रे, हक रो खाजो, हक रो कमाजो ने हक रा रहजो। कुदरती देखो संजोग आयो कि वी राजा है जको देवलोक होगा, राजा देवलोक होया जणे है जको और घर मूं लक्ष्मी ही जको वा गी परी साहब। वो घराणो सब गयो परो, वे चारों ही भाई एड़ी कंडीशन होगी, टाबरों रे दोणा लाणा ही हारे नहीं। हमें राजा रा बेटा जो गांव में मजूरी करे तो मिनख कऊं कही? कहे, देखो बेटा, राजा रा बेटा मजूरी करे, आंगलियों बताई। मोटोड़ो बेटो हो जको बाप री आज्ञा रो बहुत बड़ो पालन करतो। के मारा पिताजी कहन गया, हक रो रहजो, हक रो खाजो ने हक रो कमाजो। तीनों ही बेटा भूल गया, पण मोटोड़े बेटे ने आ बात याद है। मोटोड़े बेटे एक दिन चारों ही भाइयों ने वेलो करियो, भेळा बैठा ने कह्यो कि यूं करो, देसावरों हालो परा, उठे मजूरी करो, मजूरी करनो पे लाओ। अने गुरु महाराज करी तो पासा होता जेड़ा हो जाओ, हिम्मते मर्द मर्दे खुदा न बादशाह की लड़की फकीर को फिदा। कठे ही गुरु महाराज कृपा कर दे तो आपे पासा होता जेड़ा हो जाओ। यूं करो, आपे देसावरों हालो परा कठे मजूरी करने। चारों ही भाइयों कह्यो, हालो, हालो। पर रस्ते में गया, एक दिन रात रुकिया, रात रुकिया जणी लुगाई रे घरे रुकिया। उणरा पिताजी एक बात भले कहवता, कोई मौज री आंखियों री लुगाई वे तो उणरो विश्वास नी करणो। चारों ही भाई रुकिया उठे, उण लुगाई रे उठे रात रो सेवा करी, हूता, रोटी जीमिया, हवारो वा लुगाई उठी जको और धर्म रो डोरो बांध दियो। तीन भाइयों बंधायो, मोटोड़े ना दे दियो, मूं डोरो नी बंधाऊं। नैनके भाइयों कह्यो, भाई यूं कऊं करो, रात हैंग सेवा करी, डोरो बंधाओ, तो नहीं, डोरो नी बंधाऊं। आगे क्या है कि आगे नगरी होती, उणमें ढंडोरो पीटीजतो, भाई किने हक री नौकरी करनी वे तो एक हक री नौकरी खाली है। मोटोड़े बेटे कह्यो, बाप रे सीले बेणो बड़ो, पिताजी रा वचन कदी एळा नी जावे, इणमें कोई फर्क नी है। जो आप है जो उणने कह्यो कि म्हारे आ नौकरी करनी, पण हक री नौकरी रो नियम है, नी तो पगार खोल सको, नी कह सको हो ना, कईं नी, हो ना कहते ही हक पूरो हो जाया करे। वो तो उठे नौकरी रे गो, तीनों ही भाइयों कह्यो, मोटोड़े भाई रे जो अकल माथे गधा मूतिया, अठे हक री नौकरी में इण कलयुग में कऊं खाई, कठे आगे हालियो तो मजूरी करन आवत। वे तीनों ही भाई अगले नगर में गया परा, वो है जो उठे नौकर रे गो। 12 महीना होया, तीनों ही भाई बहीर होन आया, बेटा भाई ने मिलनो, भाई गांव हाले तो लेता हालो परा जाओ गांव। भाई रे उठे नियम हो, हक री नौकरी में दो होगरा टेम रा सब्जी रोटी जकी आवती जकी आपरो जीम लेतो। 12 महीनों तीनों ही भाई आया, ज्यों ही रोटी आई ज्यों ही भाई आया, कहे, हूँ तो हमें ही जीमन बैठो, भाइयों थे जीम लो। हालांकि वो भूखो होतो, पण भाइयों ने जिमा दिया। भाइयों ने कह्यो, हालो तो गाँव, राजा ने पूछूं, राजा कह तो हालूं। राजा ने जान कह्यो, राजा 12 महीना होगा, घरे ही टाबर बाट जोवे, मारे गाँव जाणो। राजा कहे, नहीं, हमें यूं परो के जाऊं तो 12 महीनों री नौकरी है एळी हो जा। वो चुपचाप ऊभो रियो। राजा आपरे खजानजी ने कह्यो, एक गो लाओ, 1.25 लाख रा चार हीरा घालो और इण गो ने हीड़ ने इने दीदो जो वो ले जाए तीनों ही भाई। राजा एक गो मंगाई चीर परी ने 1.25 लाख रा हीरा घाल परान कह्यो, आ घिर दीदे जे ने थू हमार जा मती है, थारा भाई जावे इण हाथे आ गो मेल दे। वो तीनों ही भाइयों गो कऊं करियो, गाडे रे आगे लटका दी बोलो। देखो 12 महीना आया, म्हे रिपियों रा ढिगला लेन आया, अने भाई आ गो दी है। पण देखो हमें भाई रे मर्जी हो जो करी, भाई है, मोटा भाई है, घणो तो कऊं कहूं, बाप री जगह है। यूं करन वे तीनों ही भाई गया, हामी वी सोरा दौड़न आया, पापा आया, पापा आया, तीनों रा आया, मोटोड़ा भाई आया नी। कह्यो कि पापा आया कोनी? तो पापा तो आया कोनी, पापा तो नेकी री हक री नौकरी करे है, अने उन्होंने राजा छुट्टी दी कोनी, पण मारा पापा कहीं मेलियो? तो आ गो बांधोड़ी है, लटकायोड़ी, ले जा। वा वी गो ले गो, लुगाई वा गो ने ले परी दो बार नाक नेवण कर परी ने भगवान रे मिंदर में वा गो मेल दी। कह्यो घरधणी ने मेलतो हरम नी आई तो अपन राखतो केड़ी हरम आवे। ए दोई तीनों ही भाई पाछा गया, बे अने रात रुकिया, रोटी जीमिया, पाछा उठे आगे मजूरी गया परा देसावर। 12 महीना होया, भळे 12 महीना पछी री बात हुई। उठी लारे उण लुगाई रे बच्चे रे एक दिन एड़ी नौबत आ गई, घर में खावण ने अन्न भी नहीं, मोटोड़े राजा रे बच्चे रे। लुगाई ने कहे भूख लागी, रुजे री आयोड़ी थी, रावळो तो होतो ही राजपूतों रो घर, तलवार पड़ी थी, तलवार ले परी ने गो ने बाढ़ ने कह्यो, ले बेटा खा ले गो। गो बाढ़ी ज्यों में 1.25 लाख रा चार हीरा निकलिया। उण मोटोड़े भाई रे एक चौधरी कोई बेली होतो। उण चौधरी है जो एक तंबियो महल बणायो है ने वा रोणी बणियोड़ी बैठी है। जद तक मोटोड़े भाई ने ध्यान नी है कि म्हारे घरे राजा चार हीरा मेलिया। वा बेर रो साल पूरो होयो ने वे चारों ही भाई आया, आन बैठा ने कहे, भाई गांव हालो। वा हागीज परिस्थिति, दो होगरा आयोड़ा, कहे, हमें हूँ जीमन बैठो, थे जीम लो। जीमन रियो, राजा ने जान कहे, राजा म्हारे गांव जाणो। तो जा परो। उण कह्यो रे थारी बिड़जाड़ो रियो बड़ो हक कटे इण दुनिया में 2 साल नौकरी करी ने राजा एक रिपियो ही नी दियो। पहल कहे तो गो दी न हमें कहे जा परो, जो रिपिया मांग लिया तो 2 साल रो हक जाई परो। केड़ी करी फिर भी उण धोखा करिया मन में, पण होयो ज्यों होयो, बाप रो वचन राखणो, आपों ने अठूं बहीर हो जाणो, आपों ने राजा ने तूंकारो ही नी देणो। राजा आपरे खजानजी ने कह्यो, चार बाटिया बणाओ, एक एक बाटिया में 1.25 लाख रा चार चार हीरा घाल दो और इने भाते रो हाथे भातो घाल दो, इने कहजे रस्ते में जीमजे न होरो जाजे। वो तीनों ही भाइयों रे तो कमान आयोड़ा गाडो ही होतो, तो पाळो होतो। वे तीनों ही भाई उठू बहीर होया, उण मौज री आंखियों री धर्म बहन करियोड़ी, उणे उठे जान रात रुकिया। बहन रो देखो मन बदलियो, कह्यो भाई धन माया लाया। उण बहन रे कठी बीजे जगह आगो पासो होतो, पग बारे होतो। उण रात रो है जो दाबो दे दियो, उण कोई बेटो हो जो उणे मार परो न कह दियो कि म्हारे धर्म रा भाई करिया था, नी भाइयों म्हारे बेटे ने मार दियो, मैं तो इयों री सेवा करी, कई बार आया जने रोटी जिमाई ने एड़ा गद्दार निकलिया कि म्हारे बेटे ने मार दियो। वो तीनों ही भाइयों मन में विचार करियो रे थाड़ी बिरजड़, राम राम केड़ा गले पड़िया बड़ो, आपे तो बहन बणाई थी धर्म री, किण मारियो न अपण माथे आगो। हवार उण नगरी रा राजा उणे ठा पड़ियो, अरे बड़ो देखो जुल्म होगा, म्हारी नगरी में किणी मार दियो। पर राजा ने तो किणी कह्यो बड़ो, किणी तीन जणा रात रुकिया था, रात वासो करियो न वो ज मारियो है। राजा गांव में हवारो ढंडोरो पिटा दियो, कई वे हवारो उने फांसी दीदो मां, राजा तो डायरेक्ट आदेश दे दियो। उठी ऊ भाई मोटोड़ो लारे बेवतो बेवतो कोई खेजड़ी रे हेठे बैठो बैठो, भूख लागी जो वो बाटियो तोड़ियो के 1.25 लाख रो में एक एक हीरो निकलियो। राजा रो बेटो तो होई जो हीरो रो बड़ो पारकू होतो। 9.25 लखो एक घोड़ो खरीदियो साहब, राजा री पाग पहरी है। और जिण जिण गांव में भी तीनों ही भाई रुक्योड़ा तो उण गांव में है जो आप जान उठ बहीर होयो। गांव में गयो तो आगे ढिंडोरी नगरी भेळी होयोड़ी, कह्यो भाई तीन जणा राते कोई रुकिया तो वाने फांसी है। अठी उण राजा ने ठा पड़ियो कोई दूजो राजा आयो, राजा ऊभो होयो, हामी गयो, राजा आवे जण तो राजा हामी जावे ही। वे तीनों ही भाई ओळख नी सकिया को म्हारो भाई है, राजा रे रूप में। उण तो राजा रो बढ़िया रूप कर दियो, पैगा पगा मैगा पैर ने घोड़ो 9 लखो लियोड़ो, बढ़िया पाग पैरियोड़ी, तलवार घालियोड़ी, एड़ो हटकट बण गो। जान राजा रे खने कुर्सी लगाई, क्यों राजा आ जण राजा रे खने कुर्सी लगाई। राजा कह्यो फांसी दीदो, दूजोड़े राजा कह्यो रुको राजा, कई चीजों आंखियों देखियोड़ी भी झूठी हो सके। उण राजा कह्यो राजा है नी बात माननी चाहिए, अपन 2 मिनट वास्ते रोकी भाई रोको। कहूँ है तो राजा कह्यो कि भाई मंत्रीण लुगाई में बहम है, कहीं कहीं घोटालो करियो। राजा कह्यो इण हंटन ठोको, लुगाई रे हंटन ठोकिया, लुगाई बैठी होंकर की मैं सोरे ने मैं मारियो। वे तीनों ही भाइयों ने उठूं बरी करिया। जद तक तीनों ही भाइयों ने ठा नी म्हारे भाई मोने बचाया है। वे तीनों ही भाई आपरो गाडो लेन जावे, 9 लखियो घोड़ो लेन निकलियो, आपरे गांव में गयो, ज्यों ही गांव रे बारे एक महल बणायोड़ो और महल में वा महाराणी बैठी, उणे देख परी उणे खुमारी उठी गया, अरे थारी बिड़जाड़ो दो बरों आयो हूँ, लारे इण जुल्म कर दिया, बूढ़ा रिपिया आया कठूं, मैं तो एक गो मेली थी। लुगाई म्हारी गद्दार निकली। ज्यों ही तलवार काढ़ मारने गयो, जाट आयो, फट तलवार पकड़ी, कह्यो, राजा करो कहूँ हो? तो क्यों कहूँ को बंगलो आयो कठूं? तो के बाटियों में हीरा घाले ने गो में ही घाल दे, थोरी अजे भूल है राजा। राजा री आंखियों खुली, कह्यो जण कह्यो हक में रहजो, हक में कमाजो, हक में बरकत है। जिण जिण आपरे माइतों रे सिले हालिया न माइतों रा वचन पालिया, उओं रा बेड़ा पार है साहब। इण संसार में गंगा, काशी, मथुरा सब माँ बाप है साहब। जिण जिण आप माँ बाप री सेवा करी है, माँ बाप रा वचन पालिया, माँ बाप रो कार्य करियो, उओं रे लिए कठे काशी मथुरा जावण री जरूरत नी है साहब। मोटा बाप जी खेताराम जी रोज कहता, कोई घणो लड़तो जण कहतो, बेटा अठे मत लड़, घिरे जा, थार माइतों रे लड़जे साहब। आ मोटा बाप जी रा वचन होता साहब। अने आज सतगुरु भगवान ही आ ईज कहे, भाई माइतों री सेवा करो साहब। काशी बीजी सब अठे ईज है, गंगा जी हंगा जी नहावण ने कठे जावण री जरूरत नी है। अरे जिण जिण आदमी रे नीति में नारायण है साहब, उणे कठे जावण री जरूरत नी है संसार में साहब। एक ही पॉइंट है, नीति में नारायण बसा दो साहब। जय गुरु महाराज री।